जवन शिवानी भी उझी मजा गाना बजाना में मजा हाँ जी न तो गीत संगीत खाली गावे को होई सुनावे को होई बड़ भाई हमारा अब के अइले हो सुनील भैया तब भरत शर्मा जी से निमन भोजपुरी के गावे हमारा गोलू बिकू हाँ जी विजय भाई आदित्य बुलावल बा त काहे के तनिका मौजू आवे के चाहिए हाँ जी हमारा से निमन के गावे पहले के गीत का होके मेहरारू मर्द से नाराज हो जाए हाँ तो गीत गवाए कौन दिखाओ रे विजय भैया तनी विजय भैया के आंख के शटर किनारे छोड़ी सब है पहले मेहरारू मर्द से नाराज हो जाए हाँ तब मर्द मनावे हाँ आ गीत कितना सुंदर गावे कैसे कि कागे खिसी आइल बाड़ू हरे अब जान ले बुका हो ये गीत हमने क्या भाव बताओ था आप लोग मजा लीजिए कि बोला हमर सुगनी बेदाम से मेहरारू मानी रे काहे नीमक मरचाई ताजा रही तो मान जाए फोर फोर के खाई हर कलाकार के गायकी के मूल्य रूप अलग बा हाँ केहू इंटरटेन करके गावेला हाँ केहू खाली गीत गावेला हाँ जी तो इस सभा बटराइल बा ताज मजा आवे के चाहिए का हो गई दिले कम तनी बात पर ध्यान दे काहे खिसी काहे दिले कम कीजिए अभी अब पूरा डीले मत करो तनी किनारो ख जा ए लखन बो दिलवा अभी कम करो लखन बो तनी से तनी हेलो किनारो हमारा डीले थोड़ा कम कर लीजिए का हो गई का बोल काहे खिसी आइल बड़े काहे बोल बोलो बोलो कहती अब तीसरा वैक्सीन नहीं खले खिसी आइम ना काहे खिसी आइबे खिसी आइम ना रोरो से 6 भर के पायल मांगले रनिया अच्छा हई अधो भर के बाकी ना पते नहीं के चलत आई हो रहा ओ मैं नकली है नकली है खाली एकनी के चक्कर में रहत देहियो तो नकली है तोरा पायल चाहिए हाँ तू पायल खातिर रुस गईले रूस गईले अरे पागल हाँ तू छागल खातिर रुस गईले छागल लेबे छागल लेबे बोल हइला सर घंटावा से ना कम चली कहत नहीं ठीकिया तू तनी से है ना कर मजा ले के बा हां तू ही न हईस हां जब नया नया हमरा से बियाह भइल हां तू कलिस की ए राजा जी हां अपन बाबूजी के छोड़ दो हां अलगा हो जा हो गई नी हां तू कहले हां कि अपन भाई छोड़ दो हां छोड़ देहनी हां अलगा हो गई नी हो गईनी तू कहले कि अपन माई छोड़ दो हां छोड़ देहनी बढ़िया कइलो बहुत सुंदर कइलो ओख नंबर तारा नियन लइका रही त देश बर्बाद होखे से बचा दी अच्छा मजा आवत न तहाला कर सब भाई हो आज तू छागल खा अच्छा जाए दे सब चीज किन दे हां जाए दे भूख लागल बा हां ए बतिया पे हमरो दुख लागल बा काहे खाती भूख लागल बा खाए के दे अरे और बुझा त बाबा घरे कहे नहीं अनहारा घर जाई बबुआ भूख लागल बा हां भोजन दो जो खाए के चल खाए और साफ झारंगा भी है चल खाए के दे और जो खाए के दे दो हमरा खाए के ना देबे जाए दे उनकरा के ना देबे तो हमनी के दे खाए के हेले आओ जब खाए के ना दी खाए ना देबे जाए ना देबे जब पिए के ना दी हां ना देबे हां तो तोर बाप भाई हां हमरा से हाथ बा काहे धरौले बा 160 तार जी तोर बाप भाई हमरा से हाथ बा काहे धरौले बा 160 करे खाते ये खाली बोला त कह दे तोर बाप भाई हमरा से हाथ बा काहे धरौले बा 160 62 गिने खाती खाए के ना देबे हां पिए के ना देबे हां त मर होने मार
अरे बदमाश कहीं का। हमू मेहरारू ना है कि हाँ। पिटाई अरे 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 साफ है बेया हबिया मारा झरंगा बे मारत देखे मरवाओ तो भी एकरा में गलती नहीं थे केकरा में गलती एकरा के बहा के किसी पूजा ना वही रखले बिया है न चल। हां सबके मिजाज अलग बा, गौनई अलग बा, भाव अलग बा, है न ता ओने देख रोज हमारा घरे आवत है। हां हमरा मौगी से कहत है कि हमार भातार सिंगार किन के हां देलस। कहतड़े सो कि विद्यालय चलो कॉलेज शौचालय भाग जाते रे रोज कहत है कि हमार भातार सिकरी देलस, हां चैन देलस, हां अंगूठी देलस, गोड़ में के नथिया देलस रोल नयका जमाना में अब कहो कि टंगरी में फांसी कैसे लगे रोज हमरा के बिगाड़ दे, हमर मौगी बिगाड़ देले, हां बिगाड़ देले। अभी ना बुझाई सुबेरे बुझाई हमार मर्दा किनेला हां हमार मर्दा मरद ह हां तू काहे नहीं किन के दे देता अपने मेहर के आई हो रमावा जब मर्द मरलस हां तू लोग के ना मरब, तू लोग नया नया बड़े हां बड़ा निमन लागत रही सब दिन। ई पताल लोग से आइल हमार विजय भैया में सटत रहलु हलो हां का कर टिकटवा ना काले में देबू सब। चापर गुड़गुड़ करे हैं चापर गुड़गुड़ जब ई गीत भइल हां जब मर्द मरलस हां तो मेहरारू गावतिया बाबू कैसे हो केंगा कहो कि मरले बा तो गलावा है, अरे मरले बा तो गलावा काहे खाती काहे खाती कि मंगल खाती के छगलवा आही रे माई मरले बा तो गाला। पेल के बजाओ बाबू, पेल के बजाओ। हां हंस दे लो। भोजन भोजन करे में कहल ना कम ने के खाए के पेल के खा लो बोला चल कि मंगल खाती छो भागे, मंगल खाती छो भागे छगलवा रे भाई मरले बात मरले बात गलावा है, मरले बात गलावा, मरले बात गलावा है, मरले बात गलावा। मंगला खाती छो भंगे, मंगला खाती छो भंगे छगलवा रे माई मरले बात गलावा। ऐसी गलियों में लग दिल छोड़ा घुंघरू मार लिए जिया जिया मंगल खाती छो रुक जाओ। रोका इस भोजपुरी जगत में या बिरहा हो हां या भोजपुरी का विधा हो, हां एक से एक कलाकार पैदा हुए। हां जी केहू गा के हिट भइल, हां केहू नाच के, हां आ केहू बिना गौले न चले हिट हो हां जी बेसुरा बेसुरावा। हां बड़ भाई पवन सिंह जी गा के हिट भइले, हां
खेसारी भी गाओ गा के भी नाच के भी हिट हो गए, लेकिन सबके आपन